अब को दी अरे दा पुड़कुटन तारा जीवा काने के भर दिन भतारा ल बतियावा बुढ़ा गुरुला शरम तारा थोड़ा ना बाटे जा ए बेशरम के दादी मने घर में बेटी पतो के बाहर गइल बेटे त मने हमके चुमा ना दे सको सुनले तानी कि तू मरद ले बतिया तू के कर ले बतिया तड़ू के कर ले बतिया के बोली ना हमरा चिन्हला ना पर मन तोहरा के तरीका ना बोले के जा के पा लगा के रखले बड़ पतोइयो के त ना ना जो कर त इज्जत लिहाज कर। अरे जाना त तने सोचत रहू त हम ना हई वैसे ना ना तू हारू बिना हकरा चुमा दे तारू फोन पे तरी उमरियो के लिहाज नहीं को करत। अरे तो फोन पे चुमा ना दे रे माने बाहर बाहर ना कि तुम झूठा के कहत रही हमरा देखला बूढ़ पुरानिया भाई भी तनी अबो से तो ढंग से से रही बेटी पतोई के घर बाटे तक माने का कहत रही बेटी पतो इनके कहत नहीं का कुछ करे के ठीक बा लेकिन इतना शौक सिंगर तो हमनी के करे के चाहिए जितना आप करतनी आई हर की तनी पापा जीवानी तो करतनी त अच्छा लागे एगो बात कही जाता के हम ये तू देखला के चोरी के बतिया तर दबन फटफटा तड़ी घर ले बतियावा लगी जी वहां के डिप्टी चल गलो आता नहीं करा देते छोड़ के कोई दे के बुढ़ा फिर चल जा से देखी प्यार से समझाओ दन जे समझ जाएगी बेहतला अरे तो हाला का कहत सरे प्यार करम नहीं मर दे जाने करा होता ये भगवान जी नटंकी को धैले बैठ आप कहां से फटफटा तड़ू तब कहां से बुझा दे प्यार करना तो डरना क्या बात है। बुढ़िया के देखो काम धंधा बा ना खाली भर दिन बैठ के मेकअप करत रहती है का एकदम हम कहीं दिमाग एकदम खराब हो गइल बटे इसको शर्म लाज ना लगावेला कि धी दमाद के बेटा पतो के माई हम भइनी बुझाते नहीं के बूढ़ पुरानी भइनी हमरा का करे के चाहिए तो ई पतो के देखते चलले बूढ़ कुटनी मरियो नहीं खिजा थुने मरियो जे दिला जी तो बढ़िया हो जाई त कितना आदमी लोग मरत त एकर मौते नहीं है तो बूढ़ कुटनी के खाली भर थरिया खा ले बेले भर दिन घूमत रहेले अभी देखला पता नहीं के घरे के कहां गइल बिया बाप रे बाप है चला जाए हमरा का बोले के जैसन करिहन वैसन उनकर गही आई उनकर जब ला शर्म नहीं खे कि हमर बेटा पतो घर में बैलसन हमरा कैसे रहे के चाहिए तो दिन रात खाली लिपस्टिक मार के टंच रहेले उमरियो के ना देखली कि हां 60 साल आ 50 वर्ष के उम्र हो गई हमरा कैसे रहे के चाहिए बेटी पतो जेकर घर में हो गई ओकर सासे के जब रहे के रहन नहीं के वो बेटी पतो का रहन से रहिए सन बताओ एगो हाउ नया नोहर आइल बे छोटा की का कही कि चलो हमर घर द्वार बढ़िया बा आ एगो देखी एकर इनकर चाल रहन त का कही जब बिहे ऐसन हो जिहन त पतो त भागिए न जिहसन लेके हां इनकर रहन जवन हो गइल बा ना अब ना सुधरी हनु त इनकर बेटा पतो है इनकर मैं लड़की फैकी सब भाग जिहसन इनकर जवन लक्षण रहन बाटे त चलो कुल काम तो खत्म हो गइल एकदम से न बूढ़ी से मन हो जा गइल बाटे इतने दिन में हम इनका नखड़ा देख लिए हनी बताओ एगने घर में रहल जाला जब सासे एगने कर तड़ी तो बेटी पतो ही ना बिगड़ी हस आगे आगे जगने रास्ता देखबू वही गने ना आदमी करी घर में आ अगर कुछ बोल द कह दे तो कह कि पतो ही हेंगने होंगने रह दड़ी से अपनी मन के कर तड़ी से कर जब तू आगे से करबू तो पीछे से ना कर के माई कर प्रभु तनी बतिया ले। हेलो हेलो बोल अतनी माई का समाचार बा कुछ ना कुल काम हम कह के बैठल नहीं हो इतना गर्मी होता ना अखिन के घर में बैठल बनिया गवा आ चलो का कूलर कूलर कइले बड़ी आखिर कूलर नैहर में ना रहल त ना रहत रहनी हमी और बताओ कुछ नहीं ठीक बाड़ी ना सास अरे सास के तो मत पूछू एकदम से न रहनिया खराब हो गइल बा अब का कहीं के केंगने का करत तड़ी हो का भइल रे लेके भागत बेकारी तुमके एगो बस भगले बाकी नहीं खे भाई आ कहियो दिन आई न त लेके भागिए जइहा दिन ही हां ये अरे तब एकर मतलब कि कुमारे पग खेला रे अरे खिलाड़ के कहतड़ी दिन भर में का पता ना कौनी भतारे के देखई ह कि इतना त बेटी पतो है के सिंगार करे के चाहिए रे जितना याद क के घर में रखले बाड़ी तो काम कर ना छोड़ दे बढ़िया खाना पानी मत दे आ ना देम न तो जियल दुसवार क देई हमरा के जब जे बड़ बा घर में ओकर त इज्जत नहीं के तो हम 2-4 दिन के आइल बनी हमार का इज्जत बटे घर में करे पाता पानी के दोबारा आ गइल बड़ी खा पियत नहीं खाए आज के अरे दोबारा कब जिंदगी में ना दोबारा ही हूँ इतना तो दोबारा वाली है कि दोबारा तोरा के को तनी तनी ध्यान दे तो का करी माई इतना घर के काम में पड़ जाता है कि अब काम करिए कि खाना खाएं एगो तो ऊपर से बुढ़िया टेंशन दे देती है ढंग से उसे रहिए तनी ठीक बटन जातन तनी लाइटिंग लगो ठीक बरो
ई बुढ़िया ना यो हमारी ससुई ले कम ना हिय भले महतारी हिय त ना कहे के चाही आ जाए तो जेंगने मन कर तो ओंगने कर देख अब बड़की जानी तो कुछ ना करत रही लेकिन हम तो मुंहे पे कह दी कि मम्मी जी ठीक नहीं खे काम इनका खाना पानी सही माई कल से दिन मत दिया 2-4 दिन खाना पानी ना देंगे तो पूरा खाना में हेट हो जाए इनकर चलते चुपचाप सूखते देखा तो सागे काटा गल बता काटा ना पन को ताटे पन के जे तो फेल ठीक न बाटे एगो लागो तरी से कुटू ने थु करे खाती के जबन हो जे पोट के मेकअप करे ओने करम तो देखी नहीं हसा अब देखबो करे तो हमारा डर नहीं के पूछो उसे जिंदगी भर आदमी बेटे पर तो ऐसे डराते रही जाता नहीं जानो आड़े ओलोते बैठ के अपन मेकअप को के तो ना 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 ये जब बैठा तुम ये तो सारा दिन घर में से निकल ही साथ देख ली हो एकन बढ़िया जब बैठ के अपन लगाई काहे से आकि देखो तनी कि आजकल खाली अपने अरे मम्मी अपने सज कैसे धज तरी से हमारा का पूछते नहीं कि सब बताबो हो हइसन बेटी पतई हो खेली स हां अपन आगे हमरा के लगावते नहीं कि सब माने काहे ठीक बाटे बेटी पतो येला हो गल बनी तो माने हम बूढ़ा गइल बनी मुंह में का दांत टूट जाला लौर लेके आदमी चलल तब न बूढ़ हो खेला ऊ तब मान ल कि बियाह शादी भइल भगवान जल्दी जल्दी दे दिहन लोग लेका हो गइल अपन सियान हो गन से बर बियाह क दिहनी तब एकर मतलब का हवे कि तोहन लो अपन बंठन के रहबो जाई आदमी ना लगाई उतना पागल ना है जितना पागल सोचत रुजा लेके आइल बनी आ केहन कोई कि हमर पैसा लागल बाटे ना लगावे वाला तब वही में से लगाए कि हमने खुद एक दिन लगाए 2 दिन लगाए गड़बड़ाई 1-2 दिन ओकरा बस तो खुद सीख ले हम देखल नहीं कि हम कुल लुका लुका देखत रही केंगाने लगावत तरी से लगा तरी से तब ना तना सुंदर लागत तरी से हो लगा के मेकअप अब हमहू रह भले हमारे मरद जन नहीं खे तो भले बूढ़ा गल बता का हवे आखिर बूढ़ा गल बता कमा तो नहीं खे ढेर बोले तो हम किन के दियो दे हमारा का जान तरी जा ऊ तो तनी लाज लिहाज करत रहनी हम ढेरे लाज लिहाज कली हनी अब का करे के बेटे इंग ना लगाओ तो पहले ही लगोगे कि पहले हो ही लगो ना पहले ही लगोगे अरे बाप झूठ ही लगाओ तरी से देखा तो मुंह उजर हो जाता टे अब ज्यादा नहीं आँखी पर लगा ली अरे बाप रे ये तो बुझाता कि एकदम बल्ब नियर एकदम जोरे लगनी हो भका भका उजर नियर देखो तो कितना और सुंदर लगे लगनी अब तो एक दिन आप रोज रोज लगाए आ चाहे हमारा घर में कुछ हो जाए एक खातिर कुछ हो जाए नहीं कि हमार चिंता फिक्र बोलिए जाता बोला जाता लिपस्टिक लगावे लिपस्टिक तो बुझाता कि हम छोड़िए दिहनी ये दादा का कोई दिन भर काम करत करत खेत में हमार मन थक जाता आई घरे आवत नहीं पानी मांगता नहीं कबले चिल्लाता नहीं तो अभी आइल ना कबले सुनो देख रे अरे पानिया भेजाऊ अपने भतार में भेजवाऊ घामा में दिन भर काम कर रहा है इन्हीं को अलग से छिला के पानी लेबो मीठा लेबो खेत पे खाना नहीं पहुंचावे के हनी के सुना था का जी कहले बड़ू का बिया हो हम ले पछला पानी पी ले मशीन सुखा गल बेटा पानी नहीं खे अरे लोटा ले लो खाली फेंको ना उन्हें का है दिमाग मत खराब करे मेरा दिमाग खराब बड़े समझ नहीं कि ना दिमाग खराब है अब कमाई जन खराब में औत कइले बड़ी सिखाई को तो बड़ी का माने बेटी को तो के शौक सिंगार करे खातिर न हो के बूढ़ झौसी के हउए का करलस माई बेटी पटो ही क्या करती है बाप रे बाप ई तो हम पहली बार देखतन कितना सासू शौक सिंगार करत लागत कि दूसर भतार रखले बड़ी का बका बका बोलबू तो दे देबे थप्पड़ खींच के भी सही बात केहू के तीत लागेला ठीक बटे ना का नहीं बोला खराब लागत का कहले सी माई इतना पूरा हमर मेकअप कटी में ले जाके शौक सिंगार करत ई कौन आदत हवे का है ओको सिंगार करे के दीना मना हो तो काहे दूसर बियाह करिए काहे तो होता नहीं आप दोसर सिखा दे ठीक बटे ना कि ढंग से उठ से रह आ नहीं तो आखिर बाकी हम पूरा कर देबी बड़की दीदी ना है कि आखिर बाकी तो हार मत पूरा हो जाओ चल मत जा नहीं हर भले नैहर चल जाए ठीक बटे मंजूर बटे नैहर के नहीं चल जाए हम बाप माता इतना दान दहेज के बस शादी ब्याह कइले बा काहे खातिर नैहर रहे खातिर जिंदगी भर ओकर माना कम माई के गुलामी करत नहीं समझनी या कम माई के पछली माई के पक्ष माई ना कामे आई हम ही कामे आई
समझावे ला ना घर में रहत दिन हम का समझाई हम यहाँ के कहला पर खुद समझावे हम लगा यहाँ के समझाई कि लिपस्टिक मत लगाओ हमें माइले ये को कह जला आप समझाए ना तो समझ जाइए हमनी के तो दूसरा के बेटी बहन है जा इतना तो समझदार बटले बड़ी की समझ जाइए बाप रे बाप एगो साला हमर बाप बाकी रहत जाके सूरत हां तो रखले वहीं केहू के जाई जाके उन्हीं से खाना मांगी तारा माई के रखले माने तारा माई के हम कम बोली ठीक ना हाँ। भुला जब कि मरद हई आप जो खाना लगाओ कोई तो करे के तो खाना लगाओ तो अपनी माई से भाभी कहां बड़ी पता नहीं कहां सब मर भी का हम कोई घर में को रहत कोई रह दे ज्यादा अब तो मेकअप कर ली हनी अब जा तनी नाचे सुन तनी कि खूब वीडियो बनाओ तरी से इंस्टाग्राम बनाओ तरी से देखी तकी जितने हम बना लेबे वीडियो आ फिर जगह करे कोई अंगने पूछ के हम कर ले कौन कहे कि गाना गा के बनाई कि फिर गाना बजा ना गाना बजा के ना गा के हम गाना तो हमके खुदे आवेला कौन गाना गाई कौन गाना गाई भुला गई जे हाँ हो लेके ना राजा घर ए रामा देवरा हो पापी आवे रोज पी के फ्रूटी ए रामा देवरा हो ना ए पर कोई को गाना निकलल बाटे ए राजा गरमी के नाइट काटो तानी पी के स्प्राइट ए राजा गरमी के नाइट अरे काटो तानी पी के कि छोला पमन मोरा डोला बलम कोको कोला पिला दो ना छोला पे मन मोरा डोला बलम कोको कोला पिला दो ना कोको कोला पिला दो ना कोला पिला दो मैं थोड़ा नोटी तू भोला बलम कोको कोला पिला दो ना गाड़ी मंगा दो ना ओला बलम कोको कोला पिला दो ना हाँ मैं थोड़ा नोटी तू भोला अरे माई ए अरे नोटिया का ना छ तरी रसनिया नहीं कहना चाहते देखले हो तो पूरा गांव के लइका देखत रह सुन नहीं लगत के दुआरी पे ई का तोनी के का देखत रह सरे तोनी के माने हम अपनी घर दुआरे नाचते हैं ना कटवइले बड़ू दुआरी पे जहां पर जेता तो लइका कहता तोर माई नचनिया भइया ओहने के घर का आदमी नाचत होई त कहत होई सरे बताओ आदमी अपना घर दुआरे कोनो काम करे तेकर मतलब का हवे बाबू चल बिल मैं तो तू ही ऐसे करू कि माने घर आदमी नहीं के मन तो हमर बाप हो गेला बाप बनल बड़ सिखावत रहो आई हां जाके ले ला पा जा नाचत रहे बजवन में ले ला अरे त का हो गेल तोरा दिमाग नहीं खे अपने बापन के काल में पड़तन जोन कोई से जवने करबे ओहने के बात सुनबे के हमार सुनबे बता बाप होइल बा सूरत दूसरा का मूरत देखत रू आई अरे अगर को कई का तू को तरे रे क्यों न देखिए त का कोई सर के अपनी माई के चंदना में कोई सी का घर में जो घर में तो जाते बनी जात नहीं की कहीं कौन न तक बेटा टुरा कह देला सरे कि नाचतिया नचनिया भइल बारी लोग गांव भके पागल जाके बाजे में नाचो ज्यादा नाचे के शौक बताओ साला घरे रहल नहीं की सोचा आदमी घरे रही हम लेकिन घर में छोड़ के चल जाई ना तो कह दे कि बाजा में जाके नाच अब गाड़ी हिला उती अपन तोरा ज्यादा शौक बना के तो बतिया ली हो कुल काम तो यही में न देखे के बाटे हेलो का हो जाने का है हमार तो कुल ठीके बा सुख सुखे बा दुख दुखे बा सब सपने बा सब अपने बा का हम बताई ए ऐसे काहे कहत रहो पतोरिया गल बड़ी से तो हम भूला जाई अब तो हमारी का कहीं अब तार याद सतावे लागल हो सोचे लगने कि साला हमरो पहले के हुआ है यही ले सोचने की तोके खाली याद कर ले वो तो हमके पता बाटे मिस को लाए रहल तब हम चेक करने तो पता चला कि तुम ही हो ऐसे ना तारा के गरिया होत रही इंस्टाग्राम से ले लो नंबर कोई से हो अच्छा हाँ इंस्टाग्राम हम ना जानत रही अरे वो तो हम देखले सुन ले बानी तब तनी वो तनी तू कले तनी ना तो उतना ना पढ़ा लिखल ना है जितना कि सोचा तारा तू अच्छा छोड़ा कैसा याद कैले बाड़ो ना ये कहला कि प्यार तो प्यार जो सच्चा दिल से प्यार करल ना
ओकर प्यार एक दिन ना एक दिन जरूर मिले। अरे चलो ज्यादा का हो गई कबो तो याद कैला ना, ये कहाला कि सच्चा दिल से प्यार जे करेला ना ओकर प्यार एक दिन ना एक दिन जरूर भगवान मिलेला। चुम्मा अच्छा यही बात पूछो। अब कब दी अरे दा पुड़कुटन तारा जीमा कामे के भर दिन बतारा ला बतियावा बुढ़ा गुरुला सम तारा थोड़ा ना बाटे जाए बेशरम के दादी मने घर में बेटी पतो मने बाहर गइल बेटे तब मने हमके चुमा नहीं सुनले तानी कि तू मरद ले बतिया तो के कर ले बतियाव तड़ू के कर ले बतिया तो बोली ना हमरा चिन्हला ना पर मन तो आरा के तरीका ना बोले के पा लगा के रखले बड़ बतोइयो के त ना ना जो कर त इज्जत लिहाज कर। अरे जाना त तुम सोचत रहू त हम ना हई वैसे ना ना तू हारू बिना हखा चुमा त फोन पे तनी मरियो के लिहाज नहीं करत है। अरे तो फोन पे चुमा ना दे रे माने बाहर बाहर हम ना कि तुम झूठा के कहत रही हमरा तनी बूढ़ पुरानिया भाई के यहाँ बस तो ढंग से हो से रही बेटी पतोई के घर बाटे तक माने का कहत रही बेटी पतो इनके कहत नहीं का कुछ करे के ठीक बा लेकिन इतना शौक सिंगर तो हमनी के करे के चाहिए जितना आप करतनी आई हो रही तनी पापा जीवानी तो करतनी ते अच्छा लगे। एगो बात कही बुझाता कि हम ये तू देखला के चोरी जब बतिया कर दमन फट फटा तड़ी ये घर ले बतियावा तनी जी घर से डिप्टी चल रहलो आ तना नहीं करा दे छोड़ के कोई देके बुढ़ा भी चल जा से देखी प्यार से समझाओ दन जे समझ जाएगी हेतला। अरे तो हाला का कहतो सरे प्यार करम नहीं मर दे जाने करे होता ये भगवान जी नटंकी को धैले बैठ आप कौन सी फटफटा तड़ू तब कौन सी बुझा तड़ी प्यार करना तो डरना क्या बात है। तनको लाज लागत है देखो केंगन खुलियाम कहतड़ी खुलियाम कहत कैसे कहते कि प्यार करना तो डरना के एकदम लाज जोर गोर के फेंक दे बड़े घर में ठीक बाटे हमरा के डांटत रहमी आपके देवर जी कहतनी कि तोहनी के समझावा सा समझाओ ना बन के बाड़ी की समझाई जा हम अपन भाई के देखो हम रहनिया और तो चार गो हमरा के बोल के गईनी है ठीक होता है अब हमार बात तो खराब लागत रहल अब गांव घर से सुनिया तब उनके अच्छा लगी समझ मन पढ़ावे के चाहिए सास है तो सास लेखा रहन सास आजकल के रहता सर माथा साफा हो जाता सन चला लेकिन चला इतने दिन सहत रहनी है जी हम तो आइल बनते इनका आखी बाकी पूरा कर देब हमेशा खातिर इनकर रहन छोड़ा देब की समझत का बड़ी हमारी नैहर के बाप रे बाप सब के जान गेल बेटा हंसी मजाक करत है हंसी उड़ावत है एंगे ना बूढ़ के पुरानिया के रहे के चाहिए घर में एबरा ना बूढ़ा से फोन करके बता देन तो कहियो कि का कहत रहनी घर में रहल इनको एकदम से छोड़ा देब। बाप रे बाप बुढ़िया के तो कहल एकदम कहात नहीं खे और ना तो कैसे कहती दोनों पतों के सामने प्यार करना तो डरना क्या जाए बूढ़ कुटन मरिए गोले में तहरा भलाई बटे जा तनी अपन सौखी ले बतिया पहले कि हमार कितना सास बढ़िया हड़ी हमारे एगो सास कैसन मिलल बिया खटक के उठैबो ना करेले। हेलो का हाल बा हो? अरे का ठीक बा तहारा लगा थोड़े ना बा देखत रहो एगो सास हमर दिमाग खराब करके 24 घंटा रखले रहती है ओकरा ला शर्म ना लागेला नु कि हम का करतनी ये बाछी बूढ़ा तो बाहर चल गुल बा ये कह जाने कोना भातार ले भर रात भर दिन बतियावत रहेले और ना तो चट मुंह में सटा सटा के मोबाइल चुमो देत रहेले। राम हो राम और लिपस्टिक पूछा जन हमारे से भी ज्यादा मार के चले ले आँखी पे ललका मार के चल हमके तब दीने ना याद पड़ता कि कहिए आँखी पे ललका मार के चलल हो कब जामनी के लेकिन उनकर देखाबू नु तो कहबू कि बाप रे बाप उतना हीरोइनियम मेकअप ना करेली सन। चलो हो ठीक बा का कहबू बुढ़िया के कहले खिस्सा कहाई ना एकदम बातें ना घटी कि कब घटी या कब बढ़ी। चलो ठीक बा हम जातन देखो तनी खाना वाना बनावे हो एक थोड़िया हुरहू के ना चाहिए उनका के।